हाणे मिसाल हींअर अगरि हिकिड़ो मिसाल पाण ॿई जेके आहिनि वेठा हुजूं ऑस्ट्रेलिया में आई पाण चऊं यार पाकिस्तानी आहियूं हलो पंहिंजे कोठ में हलो लाड़काणे में हली पैसा हणूं था hmm. ठीकु आहे मिसाल मिसाल <coughs> त हाणे असीं अगरि ॿ लख पंज लख डॉलर वठी अचूं पाकिस्तान में असांखे त पकी कोन्हे शबाज़ शरीफ़ जी हुकूमत अॼु जेका पॉलिसी ठाही आहे उहो सुभाणे हूंदो या न हूंदो ऐं सुभाणे इमरान ख़ान अची अगरि अची वियो त सभु ख़तमु करे छॾींदो या सुभाणे मार्शलॉ लॻी वेंदो सुभाणे छा थींदो अलाए छा थींदो त पाण पंज लख डॉलर वठी पंज साल पुछंदा रहा चा, क्या, थे पाकिस्तान में तो के फोन फोन तो पाख डॉलर तो नहींनंदा ना पाकिस्तान में या अगर चलो प ऑस्ट्रेलिया में नेठा कराची में भी वेठा या इंटीरियर सिंध में पाँ बे तरीके से गुजारिश क्या सिर्फ सियासी मामलो ना इंटीरियर सिंध के, के इंटीर बारे में परसैप्शन क्रिएट चलो तो अमन अमान की सुरताल खराब आदाखोरी तो धाड़े बोतार को कल्चर है तव्हां मूंखे ॿुधायो कराची ऐं लाहौर जो सेठ हो हिते जेको इंटरप्रिनर आहे या हिते जेको इंवेस्टर आहे उहो ढाबे जी ॻाल्हि अॻियां नथो वञे हू वियो हो नूरियाबाद जॾहिं उनखे पसूं फलाणा आहिनि अची जेके आहिनि भत्ताखोरी कनि था नूरियाबाद जी सॼी इंडस्ट्रियल स्टेट ख़तम थी वई आहे सॼी त केरु हणे वञनि ई नथा माण्हू डपु आहे न कॾहिं कंहिंखे हिमतायो वियो आहे कॾहिं कंहिं अच्छा हिमताइनि बि सही रुगो लफ़्ज़नि ते त माण्हू वञी पंहिंजी सौ करोड़ रुपए जी इंवेस्टमेंट दादू में या ख़ैरपुर में या, या जाए ते कोन्ह कंदो त ईअं ई जॾहिं पाकिस्तान जे हवाले सां पाण ॻाल्हि कयूं था जेसि ताईं पॉलिटिकल स्टेबिलिटी न आहे तव्हां हिकिड़ो नंढिड़ो दुकानु खोलियो उहो ॾिसो तव्हां सां थिए छा थो हिकिड़े मूंखे सनतकार ॿुधायो पिए हिते कराची में हुन मूंखे ॿुधायो एकवीह इदारा आहिनि एकवीह या सतावीह इएं कुझु ॿुधाईं मूंखे ट्वेंटी प्लस भरियलु आहे एकवीह आहे या सतावीह आहे जे जिक, जेके मंथली अचे हू हू भताखोर अलक हिन में मुख़्तलिफ़ इदारा आहिनि हू अची तव्हां हर महीना पता चई मूं हिकिड़ो माण्हू रखियल आहे ख़ासि पघार ते सियाणो माण्हू आहे जेको हुननि सां हर महीने घुर अच अचनि था हुन वञनि था जार। हुननि खे चांहि बिस्कुट वुस्कुट लिफ़ाफ़ो ॾोहो छा अथसि ॾोहो इहो अथसि त हुते कारोबार करे पियो उ... चाहे थो करणु चाहे पियो या फैक्ट्री लॻायो वेठो आहे इंटीरियर में तव्हां कई जाइनि ते अॼु बि आहे तव्हां पंहिंजी शइ विकिणणु वञो या ख़रीद ॾे न त मुख़्तियार कार चवंदो भोतार खां पुछूं उनखे त ॾिन मता तव्हांजी शइ हुनखे वणंदी हुजे सेल सर्टिफिकेट जारी नथो थिए पैसनि ते सेल सर्टिफिकेट मिलनि था सभु अहिड़ी ॻाल्हियूं कोन थो कयां राज़ या वॾी को सभिनी खे ख़बर आहे सभिनी खे ख़बर आहे पर कुझु नथो कुझु बि न थींदो जी हा सो आउं चाहियां थो, so, थो त हिकिड़े पासे ई सॼा महांगाई जो अज़ाब हलो चओ था बाबा इमरान ख़ान करे वियो इमरान ख़ान चए थो त नवाज़ शरीफ़ ऐं पीपुल्स पार्टी वारे खे जंहिं बि कयो थी वियो तव्हांखे पेट्रोल वधाइण भई ॿिया अज़ाब घटाए छॾियो न माण्हू <laughs> सोचियो अगरि हुनजी ॾह एकड़ ज़मीन आहे उहो त रोज़ु आसिरे में आहे त मूंखे छल मुंहिंजो पाणी अची वञे पाणी न पियो अचे उहो हुनखे फ्रस्ट्रेशन घरु अचे थो त जेको पंखो ऐं लाइट आहे उहो न पई वरे छा आहे त लाइट कट लोडशेडिंग आहे चुल्हि न पियो भरे छाकाणि त गैस न आहे ॿारु mm. बीमार आहे त बाबा सरकारी डॉक्टरनि पंहिंजी फीस वधाई प्रायवेट वारनि खे फीस वधाए छॾी आहे स्कूल मां ॿार अॼु महिल किथे ॿारु लाड़ाकाने जो उनखे के प्रायवेट स्कूल कढी छॾियो फीस न ॾिनी हूंदी आहे छा थियो हूंदो यार छा आहे mm. अॼु बि मूंखे ॿुधायो त छा जेके प्राइवेट स्कूल्स आहिनि उन मां ॿारनि खे माइटनि कढीसि मूंखे कल्ह चोॾहं कंहिं ॿुधाए पियो प्राइवेट स्कूल आहे हिन पासे दादू वारे पासे हुन चयो पियो साईं माण्हू ॿ अढाई सौ माण्हुनि अची चयो आहे त असां पंहिंजा ॿार वापसि था वठूं वा, असीं सरकारी में जमा कराईंदासीं <laughs> सरकारी में छो पिया वञनि छाकाणि त प्रायवेट जी फीस ॾियण जा पैसा कोन्हनि त माना हीअ हिकिड़ी सज़ा ॾियनि पिया पंहिंजे ॿारनि खे रोइनि पिया त असां एॾा मजबूर थिया हाणे हेॾो केॾो हेॾो ज़ुल्म थिए पियो ॿारनि सां हुनजे माइटनि जी नज़र में त हू पंहिंजा ॿार प्रायवेट मां कढी सरकारी स्कूल में विझनि पिया माना हीउ यानी सरकारी यानी हालति इहा या आहे न जेका को पुरसान हाल न आहे